ପାଠଚକ୍ରରେ ଯୋଗଦାନ କରିଥିବା ସମସ୍ତ ଭାଇ ବାପାଙ୍କୁ ନମସ୍କାର, ବନ୍ଦେ ମାତରମ୍। ଆଜିର ଆଲୋଚନାର ବିଷୟ ହେଉଛି ମୁହୂର୍ତ୍ତ, ମୋମେଣ୍ଟସ୍। ଏ ସମ୍ପର୍କରେ ଆଲୋଚନା କରିବା ନିମନ୍ତେ ହାଇଦ୍ରାବାଦର ସଞ୍ଜୀବ ପାତ୍ର ସଞ୍ଜୀବ ଭାଇଙ୍କୁ ମୁଁ ଅନୁରୋଧ କରୁଛି, ସେ ତାଙ୍କର ବକ୍ତବ୍ୟ ପ୍ରଦାନ କରିବେ। ସଞ୍ଜୀବ ଭାଇ। वंदे मातरम। ओम नमो भगवते, ओम नमो भगवते श्री अरविंदाय। प्रणाम एट द लोटस फीट ऑफ द डिवाइन मदर। ऑनलाइन पाठचक्र समस्त मातृप्रेमी भाई मानक मोर सादर नमस्कार और नववर्षर शुभेच्छा। कमल किशोर भाई को भी मोर कृतज्ञता मत सुजोग देती। आम आज आलोच्य विषय हूँ मोमेंट्स। आलोचना करवा मोमेंट्स हूँ मुहूर्त। आज 7 दिन हो गला नुआ वर्ष 2023 जस्ट लाइक दैट माने आम आखि पिछुड़ा के सरीगला। एमती बहुत वर्ष आम अवसर गलानी आम जीवन रे। आ गोटे वर्षर 7म दिन आज आम बर्तमान माँ कृतज्ञ माँ कृपारू आम समस्ते किसी ना किसी माँ आइडियोलोजी विषय आम जानी माँ सावित्री रू आरंभ करी। बट व्हेन द आवर ऑफ द डिवाइन ड्रॉज नियर, द माइटी मदर shall take birth in time, and God be born into the human clay, in forms made ready by your human lives. Then shall the truth supreme be given to men. जितेबले देव मुहूर्त पाखे आसिलानी, शक्तिशाली माँ आम भितर जन्मलाभ करेंगे यही समय कालचक्र रे, एवं भगवान मनुष्य रूप से जन्मलाभ करेंगे आउ मनुष्य को रेडी करेंगे डिफरेंट फॉर्म्स रे। आउ पृथ्वी रे वर्तमान सुप्रीम ट्रूथ को मनुष्य को प्रदर्शित करा हबो। ऑल थिंग्स शैल चेंज इन गॉड्स ट्रांसफिगरिंग आवर। पृथ्वी वर्तमान से भगवान कर रूपांतरित समय रूपांतरित काल रे पृथ्वी संपूर्ण भाव में परिवर्तन हम। माँ बही रे श्री अरविंद लिखिछन्ति, फॉर द ग्रेस ऑफ द डिवाइन मदर इज द सैंक्शन ऑफ द सुप्रीम, एंड नाउ और टुमारो इट्स इफेक्ट इज श्योर, ए थिंग डिक्रीड इनएविटेबल एंड इरेजिस्टेबल। कारण दिव्य जननी अनुकंपा है परमेश्वर अनुमति, एबे हो बा परे हो तार फल सुनिश्चित, पूर्व निर्दिष्ट, अवश्यंभावी और अनिर्वाच्य। सुनिश्चित और पूर्व निर्दिष्ट यही दुटा वार्ड उपर फोकस करवा। जदि 1970 मसीहा मार्च 13 माँ एजेंडा रे कहते, इट टुक ए लिटिल मोर देन ए ईयर फॉर दिस कॉन्शियसनेस टू विन दिस विक्ट्री। इट टुक ए लिटिल मोर देन ए ईयर फॉर दिस कॉन्शियसनेस टू विन दिस विक्ट्री, एंड स्टिल नेचुरली इट इज नॉट विजिबल एक्सेप्ट टू दोज हु हैव द इनर विजन, but it is done. यह गोटे वर्ष रु किसी मात्र अधिक समय नेला यही चेतना को विजय लाभ करिया पे, चेतना रो विजय हासिल होगा पे। स्टिल नेचुरली इट इज नॉट विजिबल एक्सेप्ट टू दोज हु हैव द इनर विजन। यह एपर्यंत सेमान को दृश्यमान है नहीं, जहार कि अंतर्दृष्टि ओपन है। केवल जो मन अंतर्दृष्टि अच्छी सेमान को यह दृश्यमान है। बट पॉज नहीं चंदी, बट इट इज डन। किंतु यह ऑलरेडी है सारी, बट यह संपूर्ण भाव में सारी। तापरे लॉन्ग साइलेंस नहीं चंदी, नीरवता। तापरे कहउचंदी, इट वाज दिस द वर्क दैट श्री अरविंद हैड गिवन मी। यही काम जहाँ श्री अरविंद मते देइथिले। नाउ आई अंडरस्टैंड, वर्तमान मु यह बुझी पारुछि। बट इट इज एज इफ फ्रॉम ऑल साइड्स
all sides, these forces, these powers of the mind rose up in protest, in violent protest, to impose their old laws. But it was always so. It is finished, however. It will not be always so there. କିନ୍ତୁ ବର୍ତ୍ତମାନ ଯେତେବେଳେ ଏଇ କନସିୟସନେସ୍ ବିଜୟ ଲାଭ କରିଛି ସେତେବେଳେ ଏଇ ମନର ଯେତିକି ଓଲ୍ଡ ମାନେ ପୁରୁଣା ନିୟମ ଥିଲା ମନର ଫୋର୍ସ ସବୁ ସେମାନେ ସବୁ ଆକୁ ବିଦ୍ରୋହ କରିକି ଉଠିଛନ୍ତି ଆଉ ସେମାନେ ସେମାନଙ୍କର ସେ ପୁରୁଣା ନିୟମକୁ ଇମ୍ପୋଜ କରିବାକୁ ଚେଷ୍ଟା କରୁଛନ୍ତି କିନ୍ତୁ ଏହା ସମ୍ଭବ ହବନି ଇଟ୍ ଇଜ ଅଲରେଡି ଫିନିଶ ମା କହୁଛନ୍ତି ସେ ମନର ଖେଳ ସବୁ ସରିଗଲା ଆଉ ବର୍ତ୍ତମାନ ଆମେ ଯୋଉ ମୁହୂର୍ତ୍ତରେ ଅଛୁ ଯେମିତି ଅର୍ଜୁନଙ୍କୁ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ପଚାରିଥିଲେ କି ତମେ ଯୁଦ୍ଧ କରିବ ନା ନାହିଁ ସେ ଯେତେବେଳେ ବାରମ୍ବାର ମନା କରୁଥିଲେ ସେ କହିଲେ ଯେ ଅଲରେଡି କୌରବ ମାନେ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବରେ ମାନେ ଅଲରେଡି ସେମାନେ ସୂକ୍ଷ୍ମ ସ୍ତରରେ ମରି ସାରିଛନ୍ତି କେବଳ ତମେ ମୋର କର୍ମଟି ନେବାକୁ ପଡିବ ଯଦି ତମେ ନ ନେବ ଆଉ କିଏ ମୁଁ ଆଉ କାହାର ହେଲ୍ପ ନେବି ଆଉ ସେଇ ସମୟରେ ଅର୍ଜୁନ ଜାଣିପାରିଲେ ଯେ ତାଙ୍କର ମାନେ ଅଜ୍ଞାନତାଟା ସେ ଜାଣିପାରିଥିଲେ ସେମିତି ବର୍ତ୍ତମାନ ଆମେ ଯୋଉ ଲେଭେଲରେ ଅଛୁ ଆମେ ବର୍ତ୍ତମାନ ମଣିଷ ଆଉ ଦିବ୍ୟ ଜୀବନ ଭିତରେ ମଝିରେ ମଧ୍ୟବର୍ତ୍ତୀ କାଳୀନ ସ୍ତରରେ ଅଛୁ ଆଉ ଆମ ମା ଅଲରେଡି କହିସାରିଛନ୍ତି ଯେ କାମ ଅଲରେଡି ହେଇସାରିଛି କେବଳ ଆମକୁ ମାନେ ସାଂକ୍ସନ ଆମକୁ କନସେଣ୍ଟ ଦେବାକୁ ପଡିବ ଆମେ କେବଳ ସେଥିରେ ସ୍ୱୀକୃତି ଦେବାକୁ ପଡିବ ସେଇ କାମରେ ଯେତେ ଶୀଘ୍ର ଆମେ ସେଇଟା ବୁଝିଯିବା ସେତେ ଶୀଘ୍ର ସେ ସମୟଟାର ଆମେ ଠିକ ୟୁଟିଲାଇଜ କରିପାରିବା ଆଉ ବର୍ତ୍ତମାନ ଯୋଉ ମୋମେଣ୍ଟ ଚାଲିଛି ଏଇଟା ହଉଛି ମଧ୍ୟବର୍ତ୍ତୀ କାଳୀନ ପୃଥିବୀର ଇତିହାସରେ ଗୋଟେ ମଧ୍ୟବର୍ତ୍ତୀ କାଳୀନ ଅବସ୍ଥା ଆଉ ଏଥିରେ ଗୋଟେ ଚିରନ୍ତନୀ ଯୋଉ ଇଟର୍ନାଲ ଟାଇମ ର ଏଇଟା ଗୋଟେ ମୋମେଣ୍ଟ ହେଇଥାଇପାରେ କିନ୍ତୁ ମଣିଷ ପାଇଁ ଏଇଟା ଗୋଟେ ବହୁତ ଲମ୍ବା ସମୟ ଭଗବାନଙ୍କ ପାଇଁ ଏଇଟା ବହୁତ ସୂକ୍ଷ୍ମ ସମୟ ସେଥିପାଇଁ ମ୍ୟାଟର ବି ଚେଞ୍ଜ ହେଇଯାଉଛି ବର୍ତ୍ତମାନ ବସ୍ତୁ ଲେଭେଲରେ ବି ଜଡ ଲେଭେଲରେ ବି ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବରେ ପ୍ରିପାରେସନ ଆରମ୍ଭ ହେଲାଣି ସେମାନେ ବି ମାନେ ସେ ଲାଇଟ ପାଖକୁ ମୁହଁ ଦେଖିଲେଣି ଆଉ ବର୍ତ୍ତମାନ ମଣିଷର ଶରୀର ବି ଆଉ ମାନେ ଆଉ ପ୍ଲାଷ୍ଟିକ ନ ହେଇକି ଆଉ ରେଜିଷ୍ଟାନ୍ସ ନ ଦେଖିକି ଧୀରେ ଧୀରେ ସିଏ ବି ଓପେନ ଅପ୍ ହେଲାଣି କିନ୍ତୁ ଏଇ ସମୟରେ ଯେତେବେଳେ ଏଇ ମଧ୍ୟବର୍ତ୍ତୀ କାଳୀନ ଅବସ୍ଥାରେ ବହୁତ ଗୁଡିଏ ଯୋଉଟା ମେଣ୍ଟାଲ ଲେଭେଲର ଯୋଉ ବିଦ୍ରୋହ ମନସ୍ତରର ଯୋଉ ବିଦ୍ରୋହଟା ସେଟା ବ୍ୟାପକ ଆକାରରେ ଧାରଣ କରୁଛି ସେଥିପାଇଁ ମନ ତାର ସବୁ ପ୍ରକାର ଖେଳ ଆରମ୍ଭ କରୁଛି ସେଥିପାଇଁ ଆମକୁ ବହୁତ ଗୁଡିଏ ଏବେ ଯୋଉ ଡିଜିଜ ସବୁ ଦେଖା ଦଉଛି ବା ମେଡିକାଲ ସାଇନ୍ସରେ ଯୋଉ ଯାହାକି ଆଗରୁ ନଥିଲା ବା ବହୁତ ଗୁଡେ ବିପାକ ଘଟଣା ଆକ୍ସିଡେଣ୍ଟ ଯାହା ବି ହଉଛି ସବୁ ଗୋଟେ ବିଶାଳ ମାନେ ଫୋର୍ସକୁ ଚ୍ୟାଲେଞ୍ଜ କରିକି ମାନେ ଗୋଟେ ସେ ଦିବ୍ୟଙ୍କର ସବୁ ଇଚ୍ଛାରେ ହଉଛି ସେଥିପାଇଁ ଆମେ ଭଗବାନଙ୍କ ଫୋର୍ସକୁ ଗୋଟେ ମାତ୍ର ମାନେ ଆମ ପାଖରେ ଉପାୟ ହେଲା ଆମେ ଯେତେ ଶୀଘ୍ର ଦିବ୍ୟଙ୍କ ସହିତ ଯୋଡି ହେବା ତାଙ୍କ କାମରେ ମାନେ ସହଯୋଗ କରିବା ଆଉ ସେତେ ଶୀଘ୍ର ଆମେ ଜାଣିପାରିବା ଯେ ଆମେ ତାଙ୍କ ପାଇଁ ତାଙ୍କର ହିଁ କାମ ପାଇଁ ଏଠି ଆସିଛୁ ଯେ ଯେତିକି ଆମ କିଛି ଲୋକଙ୍କୁ ସୁଯୋଗ ଦିଆଯାଇଛି ଯେମିତି ମା ବହିରେ ବି ଲେଖା ହେଇଛି ଯେତେ ଜଣଙ୍କୁ ସୁଯୋଗ ଦିଆହେଇଛି ଦୁର୍ଗା ସ୍ତୋତ୍ରରେ ବି ଆମେ ପଢିଲେ ଆମେ ସମସ୍ତଙ୍କୁ ଆମକୁ ଜୀବନଟା ଦିଆ ହୋଇଛି ସେଥିପାଇଁ ଆମେ ଆମକୁ ସ୍ପେସିଆଲ ଗୋଟେ ସ୍ପେସିଫିକ ପର୍ପୋଜ ପାଇଁ ଏଠି ଅଣାହେଇଛି ସେଇ ପର୍ପୋଜଟା ଆମକୁ ବୁଝିବା ଦରକାର ଆଉ those who want to progress now have an exceptional chance ମା କହୁଛନ୍ତି ଯୋଉମାନେ ପ୍ରଗତି କରିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛନ୍ତି ସେମାନଙ୍କ ପାଖରେ ଗୋଟେ ବିଶାଳ ଗୋଟେ ଅସାଧାରଣ ବା ବିରଳ ସୁଯୋଗ ଅଛି ସମସ୍ତଙ୍କ ପାଖରେ ଯୋଉ ସୁଯୋଗକୁ ସେମାନେ ଲାଭ କରିବା ଦରକାର ଆଉ ଏଇ ରୂପାନ୍ତର ଚେତନାର ରୂପାନ୍ତର ଯେତେବେଳେ ଆରମ୍ଭ ହଉଛି ମାନେ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବରେ ଯେତେବେଳେ ଆମେ ସେଇ ଚେତନାକୁ ଓପେନ ହଉଛୁ ଯେ ଚେତନା ଆଗରେ ଆମକୁ ଆମର ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଫୋର୍ସକୁ ଆମେ ଖୋଲି ଧରିଛୁ ସେତେବେଳେ ରୂପାନ୍ତରଟା ଷ୍ଟାର୍ଟ ହବ କିନ୍ତୁ ଆମକୁ ସବୁ ମୁହୂର୍ତ୍ତରେ ସେଇଟା ସଚେତନ ହବାକୁ ପଡିବ ହେଲେ ଆମକୁ
ବର୍ତ୍ତମାନ ଆମେ ଗୋଟେ ଗୋଟେ ମାନେ ବର୍ଷ କଟି ଯାଉଛି। ମା କହୁଛନ୍ତି ଇଟ୍ ଇଜ ନଟ୍ ଦ ନମ୍ବର ଅଫ ଇୟର୍ସ ୟୁ ହାଭ୍ ଲିଭଡ୍ ଦ୍ୟାଟ୍ ମେକ୍ସ ୟୁ ଓଲ୍ଡ। ଏହା ବହୁତ ଗୁଡେ ବର୍ଷ ଯେତିକି ଜୀବନ ଲାଭ ମାନେ ଆମେ ଗୋଟେ ଅତିକ୍ରମ କରୁଛୁ ସେଇଟା ଆମକୁ ବୃଦ୍ଧତ୍ୱ ଆଡକୁ ନଉନି। ୟୁ ବିକମ୍ ଓଲ୍ଡ ହ୍ୱେନ୍ ୟୁ ଷ୍ଟପ୍ ପ୍ରୋଗ୍ରେସିଂ। ଆମେ ଯେତେବେଳେ ପ୍ରୋଗ୍ରେସ କରିବା ବନ୍ଦ କରିଦଉ, ଯେତେବେଳେ ଆମର କୌଣସି ପ୍ରଗତି ଆମର ଲକ୍ଷ୍ୟ ରୁହେନି, ସେତେବେଳେ ସେଇ ମୁହୂର୍ତ୍ତରୁ ହିଁ ଆମେ ବୃଦ୍ଧତ୍ୱ ଆଡକୁ ଯାଉ। ଯୋଉ ମୁହୂର୍ତ୍ତରେ ଆମେ ଭାବୁ କି ଆମେ ଯାହା କିଛି କରୁଛୁ ଅଲରେଡି ଆମେ ବହୁତ କିଛି କରିସାରିଛୁ, ବା ଯଦି ବି ଆମେ ଭାବୁ କି ମୁଁ ଯାହା ଜାଣିଛି ଅଲରେଡି ତାହା ଜାଣିବା ଦରକାର ଥିଲା, ମୁଁ ଯାହା ମାନେ ଚେଷ୍ଟା କରୁଛି ସବୁ ଏନ୍ଜୟ କରୁଛି, ତାହା ଅଲରେଡି ତାର ରିଜଲ୍ଟ ଟା ମୁଁ ନେବା ପାଇଁ ରେଡି ଅଛି, ବା ମୁଁ ଯଦି ଭାବିବି ମୁଁ ବହୁତ କିଛି କାମ ଜୀବନରେ କରିସାରିଲିଣି ଆଉ ମାନେ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବରେ ଆଶ୍ୱସ୍ତ ହେଇଯିବି, ସେଇ ମୁହୂର୍ତ୍ତରେ ହିଁ ଆମେ ବୃଦ୍ଧତ୍ୱ ଆଡକୁ ଯାଉ ଆଉ ଆମର ଡିକ୍ଲାଇନ ଟା ସେଇ ସମୟରେ ଷ୍ଟାର୍ଟ ହୁଏ। କିନ୍ତୁ ଯେହେତୁ ମା କହୁଛନ୍ତି when on the contrary you are convinced that what you know is nothing compared to all that remains to be known। ଯେତେବେଳେ ତମେ ଜାଣିବ ଯେ ତମେ ଯାହା ବି ଜାଣିଛ ତାହା କିଛି ବି ନୁହେଁ, କିଛି ବି ଆରମ୍ଭ ହେଇନି, ବହୁତ କିଛି ଜିନିଷ ଜାଣିବାର ଅଛି। when you feel that what you have done is just the starting point of what remains to be done। ଯେତେବେଳେ ତମେ ଭାବିବ ଯେ ଯାହା ବି ତମେ କରିଛ ସେଟା is a starting point, ବହୁତ କିଛି ଆହୁରି କରିବାର ଅଛି। when you see the future like an attractive sun shining with innumerable possibilities yet to be achieved। ଯେତେବେଳେ ଆମେ ଭବିଷ୍ୟତଟା ଦେଖୁ ଗୋଟେ ବହୁତ ଆକର୍ଷଣୀୟ ସୂର୍ଯ୍ୟ ଯେମିତି ସାଇନିଂ କରିକି ଆମ ସାମ୍ନାରେ ଅଛି ବହୁତ ଗୁଡିଏ ସମ୍ଭାବନା ସହିତ, ଯାହାକୁ ଆମକୁ achieve କରିବାକୁ ପଡିବ, then you are young। ସେତେବେଳେ ଆମେ young ବୋଲି ମା କହୁଛନ୍ତି। howsoever many are the years you have passed upon earth। ଯେତେ ବୟସ ଅତିକ୍ରମ କଲେ ବି, ଯେତେ young and rich with all the realizations of tomorrow। ଯେତେ ଯାହା ଯଦି ଆମର ଏଇ ମନୋଭାବଟା ଥିବ କି ଆମେ କିଛି ବି ଜାଣିନୁ, କିଛି ବି କରିନୁ, ଆଉ ବହୁତ କିଛି ଗୋଟେ ବିଶାଳ ସମ୍ଭାବନାଟା ମାନେ ଆକର୍ଷଣୀୟ ସୂର୍ଯ୍ୟଲୋକ ଭଳିଆ ଆମ ସାମ୍ନାରେ ଅଛି, ଯାହାକୁ ଆମକୁ ପାର କରିବାର ଅଛି, ସେତେବେଳେ ଆମେ young, ଆମର state of mind ଟା ଆମେ ଯୁବକ ବୋଲି ଭାବିପାରିବା। and if you do not want your body to fail you, ଯଦି ତମେ ଭାବୁଛ ତମର ଶରୀର ତମକୁ ଫେଲ ନ କରୁ, avoid wasting your energies in useless agitation। ଆମେ ବହୁତ ଗୁଡେ useless ମାନେ ବହୁତ ମୂର୍ଖାମୀ ସହିତ ଆମେ agitation ମାନେ ବହୁତ ବେକାରରେ ଆମେ ବିଚଳିତ, ବିକ୍ଷିପ୍ତ, ବିବ୍ରତ ହେଇଯାଉ ଆଉ ସବୁ ଆମର ଏନର୍ଜି ଟାକୁ ସେଇଥିରେ ୱେଷ୍ଟ କରିଦଉ। whatever you do it in a quiet and composed poise। ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବରେ ଯାହା ବି ଆମେ କରୁ ସ୍ଥିରତା ସହିତ ଆଉ କମ୍ପୋଜ ହେଇକି ଯଦି କରିବା, in peace and silence is the greatest strength। ଯେତେ ଆମେ ଶାନ୍ତି ଆଉ ନିରବତାର ସହିତ କରିବା ସେଇଟା ଆମର ବହୁତ ଗୁଡେ ଷ୍ଟ୍ରେଂଥ ଦବ ଆମକୁ। ସେଥିପାଇଁ ମୋମେଣ୍ଟ ହଉଛି ଆମକୁ ଚିହ୍ନିବାକୁ ପଡିବ ଯେ ଆମେ ପ୍ରତି ମୁହୂର୍ତ୍ତରେ କେମିତି ମାନେ ଏଜିଟେସନ ନ ରଖିକି ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବରେ ମାନେ ଶରୀରକୁ ରେସ୍ପେକ୍ଟ ଦେଇକି ଆମକୁ ଜୀବନ ବଞ୍ଚିବାକୁ ପଡିବ। ଯାହା ବି କରିବା ଆମକୁ ସାଇଲେନ୍ସ ଆଉ ପିସ୍, ଶାନ୍ତି ସହିତ କରିବାକୁ ପଡିବ। ମା କହୁଛନ୍ତି now the time has come to make the home itself the abode of God, not to run about in search of God leaving the home to its fate। ବର୍ତ୍ତମାନ ସମୟ ଆସିଯାଇଛି ଯେ ଘର ବା ଗୃହକୁ ଆମକୁ ଭଗବାନଙ୍କର ମନ୍ଦିର କରିବାକୁ ପଡିବ, not to run about in search of God leaving the home to its fate। ଭଗବାନଙ୍କ ପଛରେ ନ ଦୌଡିକି ଆମେ ଘରକୁ ତାର ଭାଗ୍ୟରେ ନ ଛାଡିକି ଆମକୁ ଆମର ନିଜର ଘରକୁ ହିଁ ମାନେ ଦିବ୍ୟଙ୍କର ଏବୋର୍ଡ କରିବାକୁ ପଡିବ। The time has come when some beings among the elite of humanity who fulfills the conditions necessary for spiritualization will be able to transform their bodies with the help of supramental force, consciousness and light, so as no longer to be animal men but become supermen। କିଛି ସୌଭାଗ୍ୟଶାଳୀ ମଣିଷ ଯୋଉମାନେ ଆଧ୍ୟାତ୍ମିକତାର ମାନେ କଣ୍ଡିସନ ଫୁଲଫିଲ କରିବେ, ଯୋଉମାନେ ଆଧ୍ୟାତ୍ମିକତା ପାଇଁ ରେଡି ହେବେ ଆଉ ସେମାନେ ତାଙ୍କର ଶରୀରକୁ ରୂପାନ୍ତର କରିବା ପାଇଁ ସକ୍ଷମ ହେବେ ସୁପ୍ରାମେଣ୍ଟାଲ ଫୋର୍ସ ର ସାହାଯ୍ୟରେ।
ଅତି ମାନସ ଫୋର୍ସ, ଅତି ମାନସ ଶକ୍ତି ଆଉ ଚେତନା ଆଉ ଆଲୋକ ମାଧ୍ୟମରେ ସେମାନେ ତାଙ୍କର ଶରୀରକୁ ରୂପାନ୍ତର କରିବା ପାଇଁ ସକ୍ଷମ ହେବେ। ଆଉ ସେମାନେ ଆଉ ପଶୁ ମଣିଷ ନ ରହିକି ସେମାନେ ସୁପରମ୍ୟାନ ହେବେ, ଅତି ମାନବ ହେବେ। ବର୍ତ୍ତମାନ ସମୟ ଆସିଯାଇଛି, the time has come for the rule of falsehood to end, in the truth alone is the salvation। ବର୍ତ୍ତମାନ ମିଥ୍ୟାଚାରର ରାଜୁତି ଶେଷ ହେଇଯାଇଛି, କେବଳ ସତ୍ୟରେ ହିଁ ମୁଖ୍ୟ। ସେଥିପାଇଁ ଆମକୁ କୌଣସି ପ୍ରକାରର ମିଥ୍ୟାଚାର, ଆମେ ଏବେ ଦେଖୁଛୁ ବହୁତ ଗୁଡେ ମାନେ ମିଥ୍ୟା ଜିନିଷଟା ଏକ୍ସପୋଜ ହଉଛି, କାହିଁକିନା ଫୋର୍ସ ଅଲରେଡି କାମ କରୁଛି। Now the time of falsehood is over, this is the reign of the supreme। ବର୍ତ୍ତମାନ ମିଥ୍ୟାଚାରର ସମୟ ଶେଷ ହେଇଯାଇଛି, କେବଳ ପରମଙ୍କର ସମୟ ଷ୍ଟାର୍ଟ ହେଇଛି। The time of religion is over, we have entered the age of universal spirituality, of spiritual experience in its initial purity। ବର୍ତ୍ତମାନ ଧର୍ମର କାଳ ବି ଶେଷ ହେଇଯାଇଛି, ଆମେ ବର୍ତ୍ତମାନ ୟୁନିଭର୍ସାଲ ସ୍ପିରିଚୁଆଲିଟି ମାନେ ବିଶ୍ୱମୟ ଆଧ୍ୟାତ୍ମିକତାରେ ଏଜରେ ମାନେ ପ୍ରବେଶ କରିଛୁ, ଯୋଉଠି କି ଆଧ୍ୟାତ୍ମିକ ଅନୁଭୂତି କେବଳ ସେଇ ପବିତ୍ରତା ପ୍ୟୁରିଟି ସହିତ ଆରମ୍ଭ ହେଇଛି। ବର୍ତ୍ତମାନ the time has come to rely only on the divine will and to let it work freely through you। ବର୍ତ୍ତମାନ ସମୟ ଆସିଯାଇଛି କେବଳ ଦିବ୍ୟଙ୍କ ଇଚ୍ଛା ଉପରେ ବିଶ୍ୱାସ ସ୍ଥାପନ କରିବା। ଆମେ ଅନ୍ୟମାନଙ୍କ ଉପରେ ବିଶ୍ୱାସ ନ ରଖିକି ଆମର କେବଳ ଭଗବାନଙ୍କ ଉପରେ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବରେ ବିଶ୍ୱାସ ରହିବା ଦରକାର। ଆଉ ସିଏ ତାଙ୍କୁ ଏଲାଉ କରିବା ଦରକାର ଆମ ଭିତରେ ଫ୍ରିଲି କାମ କରିବା ପାଇଁ। I repeat, the time has come at last not to rely anymore on one's own petty will, to hand over the whole affair to the divine soul। ବର୍ତ୍ତମାନ ସମୟ ଆସିଯାଇଛି ଯେ ଆମେ ଆଉ ନିଜର ଛୋଟ ଛୋଟ ଇଚ୍ଛା ଉପରେ ଜାହିର ନ କରିକି ଭଗବାନଙ୍କୁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଇଚ୍ଛା, ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାର ଦେଇଦେବାକୁ ପଡିବ। To let it do its work through you, ତାକୁ ଆମକୁ ଭଗବାନଙ୍କ ଫୋର୍ସ କୁ ଏଲାଉ କରିବାକୁ ପଡିବ ଆମ ଭିତରେ କାମ କରିବା ପାଇଁ। not only through your mind and feelings but mainly through the body। କେବଳ ମନ ଆଉ ହୃଦୟ ମଧ୍ୟରେ ନେଇ ବର୍ତ୍ତମାନ ଶରୀର ମଧ୍ୟରେ ବି କାମ କରିବା ପାଇଁ ଆମକୁ ଏଲାଉ କରିବାକୁ ପଡିବ। ଆଉ if you do it sincerely, all this body nonsense will disappear and you will be strong and fit for your work। ମାନେ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବରେ ବଡିର ଶରୀରର ଯାହା ବି ନେଗେଟିଭ ଅଛି ତାହା ସବୁ ଡିସାପିୟର ହେଇଯିବ ଯଦି ଆମେ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବରେ ଶରୀରକୁ ଭଗବାନଙ୍କ ପାଖରେ ସମର୍ପିତ କଲୁ, ଆଉ ଆମେ ଷ୍ଟ୍ରଙ୍ଗ ଆଉ ଫିଟ୍ ହେଇପାରିବୁ। ବର୍ତ୍ତମାନ the time of proclamation and revelations has passed, now it is the time of action। ବର୍ତ୍ତମାନ ଘୋଷଣା ଆଉ ରହସ୍ୟ ଉଦ୍ଘାଟନର ସମୟ ଶେଷ ହେଇଯାଇଛି, ବର୍ତ୍ତମାନ ହଉଛି କେବଳ ଟାଇମ ଅଫ ଆକ୍ସନ, କେବଳ ଆକ୍ସନ ର ଟାଇମ, କେବଳ ଆମକୁ କାମ କରିବାକୁ ପଡିବ। ଆଉ ଏଇ ସମୟ ହଉଛି ବର୍ତ୍ତମାନ ସେଇ ଦେବ ମୁହୂର୍ତ୍ତ। ଆମକୁ ଗୋଟେ ଡିସିଜନ ନେବାକୁ ପଡିବ ଯେ ଆମେ ଆଉ ସେ ଅହଂର ଲିମିଟ ଭିତରେ ନ ରହିକି ଆମେ ଗୋଟେ ବିଶାଳତା ଆଡକୁ ମୁଭ କରୁଛୁ। ଯେତେ ମା କହୁଛନ୍ତି the new world is born and born, the outer weight of ignorance cannot hold it down eternally। ବର୍ତ୍ତମାନ ମଣିଷ ପୃଥିବୀ, ନୂତନ ପୃଥିବୀ ଜନ୍ମ ଲାଭ କରିସାରିଛି ଓ କରିସାରିଛି। ଅଜ୍ଞାନତାର ଯୋଉ ୱେଟ, ଅଜ୍ଞାନତାର ଯୋଉ ଓଜନଟା, ବାହ୍ୟ ଓଜନଟା ଆଉ ପୃଥିବୀକୁ କୌଣସି ଭାବରେ କାମ କରୁନି, ପୃଥିବୀ ଉପରେ ଚାପ ପକଉନି ଚିରନ୍ତନ। ବର୍ତ୍ତମାନ ଇଗ୍ନୋରାନ୍ସ ବି, ଅଜ୍ଞାନତା ବି ଧୀରେ ଧୀରେ ଶେଷ ହେଲାଣି। ଆଉ old world is choking, there is an almost despairing intensity that body's aspiration as if it is suffocated under a weight। ବର୍ତ୍ତମାନ ପୃଥିବୀରେ ମାନେ ପୁରୁଣା ପୃଥିବୀ ଚୋକ୍ ହେବା ପାଇଁ ଲାଗିଲାଣି, ପୃଥିବୀ ସାରା ପୁରୁଣା ପୃଥିବୀଟା ଚୋକ୍ ହେଲାଣି। ଯୋଉ ପୁରୁଣା ପୃଥିବୀରେ ଆମେ ସବୁ ମଜା କରୁଥିଲୁ, ସେଇ ପୁରୁଣା ପୃଥିବୀର ସମୟ ଶେଷ ହେଲାଣି। there is an almost despairing intensity that body's aspiration, ଗୋଟେ ଆମ ଶରୀରର ବି ଗୋଟେ aspiration ଅଛି, ଯାହାକି ସେ ନିଜେ ନିଜେ ମାନେ ଭଗବାନଙ୍କ ଆଡକୁ ଉନ୍ମୁକ୍ତ ହଉଛି। ବର୍ତ୍ତମାନ ସେ ସଫୋକେଟେଡ ହେଇଯାଇଛି ଅଣ୍ଡର ଏ ୱେଟ, ତାକୁ ଆମକୁ ବାହାର କରିବାକୁ ପଡିବ। ମାଙ୍କୁ ପଚରା ହେଲା, ଯେତେବେଳେ ମା ଆପଣଙ୍କ ଅବତରଣରେ ଶୁଣା ଯାଉଛି ଯେ ସବୁ କିଛି ବହୁତ ଫ୍ଲାଶ ଅଫ ସେକେଣ୍ଡରେ ହେଇଯିବ, ଆଉ ଆପଣ ଆମକୁ ହେଲ୍ପ କରନ୍ତି ଯେ
you help the creation to advance by formidable leaps. जो कष्टसाध्य लंफ देके आपण हमको हेल्प करंती कि बोली पचारचंदी ए पृथ्वी रो सृष्टि रे मां कहउचंदी द थिंग्स कैन डिसेंड लाइक ए थंडर बोल्ट जेंति वज्र भलिया गोटे वर्तमान जो फोर्स आसी जाइछि गोटे वज्र भलिया डिसेंड करिवो आ संपूर्ण माने झलक रे आखि पिछुड़ा के सब जिंस हबो यस माय प्रेजेंस हेल्प्स टू एडवांस द प्रोसेस मोर उपस्थितिटा एडवांस को माने ए जो प्रोसेसटा चलीछि ताकू बहुत त्वरान्वित करिवो एंड आई हैव कंप्रेस्ड द वर्क ऑफ मेनी सेंचुरीज मु वर्तमान से 100 वर्षर काम को संक्षिप्त कर देछि कंप्रेस कर देछि संकुचित कर दी माने बहुत कम समय रे से कामटा हे पारुछि सो वी आर ऑल फॉर्चुनेट टू बी इन दिस सुपरमेंटल एरा माने आमे समस्ते ए अतिमानस समय रे आमे ए जन्म रे आमे जन्म लाभ करिछु अतिमानस ऑलरेडी आसी सारछि आ आमे ए गोटे अनुकूल समय आम आसी वी आर लिविंग इन ए फेवरेबल टाइम मां कहउछन्ती देयर इज नो वन फॉर हुम इट इज इम्पॉसिबल टू रियलाइज द डिवाइन एमती कहीं ना जे कि रियलाइज माने दिव्यं को अनुभव करि न पारिबे समस्त पछरे एटा संभव ओनली फॉर सम इट विल टेक मेनी लाइव्स केवल किछि लोकन पई या बहुत जन्म जन्म लागिवो whereas there are others who will do it in this very lifetime किंतु केते जण अछंती जो माने एही जन्म रे ही से साधन माने दिव्यं को रियलाइज करि परिबे इट इज अ क्वेश्चन ऑफ विल या केवल से आस्पृहार विषय आस्पृहार क्वेश्चन जदि जंग पाखरे आस्पृहा थिबो से निश्चित भाबरे संभव इट इज फॉर यू टू चूज ए हमको चॉइस ता हमको देचंदी आमे रेडी अछु कि नाही हम हातरे दिव्यं को अनुभव करिया पे हम भितरे व्याकुलता अछि ना नाही सेटा हम हातरे छाडी देचंदी बट आई मस्ट से दैट एट द प्रेजेंट मोमेंट कंडीशंस आर पर्टिकुलरली फेवरेबल एई मोमेंट रे वर्तमान जो मोमेंट चली छी सब अनुकूल परिस्थिति सृष्टि हे जाई छी 22/7/1969 रे मां कहि छंदी से आमे जानिया दरकार जे ऑलरेडी मां प्रथमे कहिले जे ऑलरेडी फोर्स ता काम करि साची आ ऑलरेडी जहा से जहा हमें वर्तमान देखु छु से कॉन्शियसनेस ता ऑलरेडी काम करूची बोली सब जिंस दृश्यमान होची आ हमको वर्तमान केवल कंसेंट देवा पड़िबो आमे जेंते ही हु चूजेस द डिवाइन इज ऑलरेडी चूजन बाय द डिवाइन बा जे इनफाइनाइट हमको ऑलरेडी चूज करि साचंदी सेति पई आमे देबा न देबा भी किछि नाही हमको जस्ट मांको माने मांको आडको उन्मुख हेबा पड़िबो मांको आडको ओपन हेबा पड़िबो ता छडा हम हातरे किछि ऑप्शन नाही नले जन्म जन्म लाइफ बा सेंचुरी हमको वेट करबा पड़िबो हमको इच मोमेंट हम पई सेते प्रेशियस वर्तमान हमें जो जन्म लाभ करिछु हमको केवल हमको प्रोग्रेस करबा पे हम एठी आछछु प्रगति पई आ ए जन्म रे केवल गोटे मात्र रीजन होछि हमको जन्म लाभ करिवार जे साइकिक हमर चैत्य सत्ता से पृथ्वी रे प्रोग्रेस करिवो आ हम हातरे हमें जेतु हमर गोटे पाद पशु पाखरे अछि आ गोटे पाद मनुष्य पाखरे अछि किंतु भगवान कहउचंदी जे स्टिल वी आर ए कैंडिडेट फॉर डिविनिटी हमें तथापि दिव्यत्व पाया पई गोटे कैंडिडेट आ हमको सेति पई हमर अज्ञानता रु बाहरिया पड़िवो आ कोनस प्रकार रो मिथ्याचार रो माने मिथ्याचार रो माने हेल्प न नै कि हमें सबले सत्य पाखरे रहिया पड़िवो आ योग समन्वय बहिरे प्रभु चारोटी एड कथा कहचंती हमें समस्त जानी जोड़ा कि प्रथम होची शास्त्र सेकंड होची उत्साह तृतीय होची गुरु और चतुर्थ होची काल शास्त्र होची जो जहा कि माने ए चारोटी जिंस हमको हेल्प करिवो शास्त्र रे होची हम भितर ही से नॉलेज ट्रूथ प्रिंसिपल हम भितर अछि सुप्रीम शास्त्र होची हम हार्ट सेंटर अछंती आ उत्साह होची हम भितर जो उत्साह से उत्साहटा जे पर्यंत अछि हमें डिवाइन को आडो को माने बा से व्याकुलता पई हमर लाइफ टा एठी अछि हमर अग्निटा से डिवाइन स्पार्क टा जळुसी हमें जेबे से व्याकुलता पई माने अहंकार
ଧ୍ୱଂସ ପାଇଯିବ। କାହିଁକି ନା ଯେପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆମର ଭଗବାନଙ୍କୁ ପାଇବା ପାଇଁ ସେ ବ୍ୟାକୁଳତାଟା ଅଛି, ହେଲେ ଆଉ ଅହଙ୍କାର ବି ସେଥିରେ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବରେ ନଷ୍ଟ ହେଇଯିବ ଆଉ ଛୋଟ ଛୋଟ ଡିଜାୟାର ବି ନଷ୍ଟ ହେଇଯିବ। ଆମକୁ ସେ କେବଳ ସେଇ ବ୍ୟାକୁଳତା ରଖିବାକୁ ପଡିବ, ବିଶ୍ୱମୟ ବିଶ୍ୱାତୀତ ଲେଭେଲର ରହିବା ପାଇଁ ଆମକୁ ସବୁ ମୁହୂର୍ତ୍ତରେ ରେଡି ହବାକୁ ପଡିବ। ଆଉ ଗୁରୁ ହଉଛନ୍ତି ଯିଏକି ଆମକୁ ଆମ ଭିତରେ ହିଁ ସେ ଇନର ଗାଇଡ ଅଛନ୍ତି, ସୁପ୍ରିମ ଗାଇଡ, ସେ ସାଇକିକ ସବୁ ମୁହୂର୍ତ୍ତରେ ସେ ଗୁପ୍ତ ଭାବରେ ଆମ ଭିତରେ ଅଛନ୍ତି। ଆଉ ସେ ଆମର ଅନ୍ଧକାରକୁ ନଷ୍ଟ କରୁଛନ୍ତି, ଆମକୁ ଲାଇଟ ନଲେଜ ର ଲାଇଟ ମାଧ୍ୟମରେ ଆମେ ସବୁ ଜିନିଷ ଆମ ପାଖରେ ରିଭିଲ ହଉଛି। ଆଉ ଆମେ ଶେଷରେ ହଉଛି ଯୋଉ ଭଗବାନ କହୁଛନ୍ତି ଯେ ସମୟ ବା କାଳ, ସେ କାଳ ହଉଛି ଗୋଟେ ଶେଷ ମାନେ ଇନଷ୍ଟ୍ରୁମେଣ୍ଟ ଯାହା ଆମର ସୋଲ ର ଗୋଟେ ବହୁତ ବଡ ଯନ୍ତ୍ର। ତାକୁ ଆମକୁ ଗୋଟେ ଆମେ ସମୟଟାକୁ ଯୋଉ ମୋମେଣ୍ଟ ଯାହା କହୁଛୁ ଆମେ ତାକୁ ଆମେ ଗୋଟେ ଶତ୍ରୁ ଭାବରେ ବି ନେଇପାରିବା। କେତେ ଜଣ ଭାବନ୍ତି ଆମର ଜୀବନଟା ନଷ୍ଟ ହେଇଗଲା ବା ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବରେ ଶତ୍ରୁ ଭଳିଆ ସେମାନେ ଟ୍ରିଟ କରନ୍ତି। ଆଉ କେତେ ଜଣ ସାଙ୍ଗ ହିସାବରେ ଟ୍ରିଟ କରନ୍ତି। ଆଉ କେତେ ଜଣ ରେଜିଷ୍ଟାନ୍ସ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବରେ ମାନେ ସବୁବେଳେ ଆମକୁ ଗୋଟେ ଭଗବାନ ଆମକୁ ବିଶାଳ ମାନେ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ସମୟ ଆଉ ମହାଶୂନ୍ୟ ସିଏ ସୃଷ୍ଟି କରିଛନ୍ତି। ସେଥିପାଇଁ ତାଙ୍କର କାଳଚକ୍ରରେ ଆମେ ବର୍ତ୍ତମାନ ଏଇଠି ଗୋଟେ ସର୍କମଷ୍ଟାନ୍ସରେ ଆମେ ଏଇଠି ଗୋଟେ ଫିଲ୍ଡରେ ବା ଗୋଟେ ଦେଶରେ, ଗୋଟେ ରାଜ୍ୟରେ, ଗୋଟେ ପରିବାରରେ ଅଛୁ। ଆଉ ତାର ରିଜଲ୍ଟାଣ୍ଟ ଯୋଉ ଇମ୍ପାକ୍ଟ ହଉଛି ଆମେ ଯେତେବେଳେ ଜାଣିବା ଯେ ଆମେ କଣ ପାଇଁ ଏଠି ଆସିଛୁ, କଣ ପାଇଁ ଏ ପୃଥିବୀ ଆମକୁ ଭଗବାନ ଆମକୁ କଣ ପାଇଁ ଆଣିଛନ୍ତି, ଆଉ ସେଇ ମୁହୂର୍ତ୍ତରେ ସେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆମର ରେଜିଷ୍ଟାନ୍ସ ଟା ଚାଲିଥିବ। ଯୋଉ ମୁହୂର୍ତ୍ତରେ ଆମେ ଜାଣିଗଲୁ ଯେ ଆମେ କଣ ପାଇଁ ଏଠି ଆସିଛୁ, ଭଗବାନଙ୍କର ପ୍ରକୃତ ମାନେ ଉପଲବ୍ଧି କରିବା ପାଇଁ, ସେତେବେଳେ ଆମେ ଆମ ପାଖରେ ଗୋଟେ ପ୍ରଭୁ କହୁଛନ୍ତି ଗୋଟେ ଏଣ୍ଡଲେସ୍ ପେସେନ୍ସ ରହିବା ଦରକାର। ଆଜି he had all eternity for his fulfillment। ଆମର ପ୍ରକୃତ ଆଟିଚ୍ୟୁଡ ଯେ ଆମେ ବ୍ୟସ୍ତ ହେବାନି ଯେ ଆମେ ଏଇ ଜନ୍ମରେ କିଛି କରିପାରିଲୁନି ବା ଏଇ ସମୟ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ବହୁତ ଲେଟ୍ ହେଇଗଲାଣି କିଛି କରିପାରିଲୁ। ଆମ ହାତରେ ଯଦି ଏଇ ମୁହୂର୍ତ୍ତରୁ ବି ଯଦି ଆମେ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବରେ ପେସେନ୍ସ ରଖିକି ଏଣ୍ଡଲେସ୍ ପେସେନ୍ସ ରଖିବାକୁ ପଡିବ, ଯେ ଆମେ ଭାବିବା ଯେ ଇଟର୍ନିଟି ଆମ ପାଖରେ ଅଛି, ମାନେ ଆମର ଟାଇମଲେସ୍ ସୋଲ, ଆମର ଆତ୍ମାଟା ହଉଛି ବହୁତ ଜନ୍ମ ଜନ୍ମରୁ ଏଠି ଆସୁଛି ଆଉ ଟାଇମଲେସ୍ ତାର ଜର୍ଣ୍ଣି ଚାଲିଛି, ଆଉ ଥରେ ଜନ୍ମ ଲାଭ କରିବ। ସେଥିପାଇଁ ଆମେ ବ୍ୟସ୍ତ ନ ହେଇକି ଆମ ପାଖରେ ସେ ଇଟର୍ନିଟି ଅଛି ଆମର ସେ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଅନୁଭବ କରିବା ପାଇଁ। କିନ୍ତୁ ତା ସହିତ ଆମକୁ ଡେଭଲପ କରିବାକୁ ପଡିବ ସେଇ ଶକ୍ତି ଯାହାକି ଆମ ଭିତରେ ସେଇ ଉପଲବ୍ଧି କରିବା ପାଇଁ ଆମକୁ ପ୍ରିପେୟାର କରିବ। ଆଉ ଏବଂ ଗୋଟେ ନିଜ ଉପରେ ମାଷ୍ଟରୀ, ସବୁ ମୁହୂର୍ତ୍ତରେ ଆମେ କେମିତି ନିଜ ଉପରେ ବିଜୟ ଲାଭ କରୁଛୁ, ନିଜ ଉପରେ ବିଜୟ ଲାଭ କରିବାଟା, ଆଉ ସେ ଯୋଉ ପ୍ରେସର, ସେ ଯୋଉ ଭଗବାନଙ୍କୁ ପାଇବା ପାଇଁ ଯୋଉ ପ୍ରେସରଟା ଆମ ଭିତରେ ଏମିତି ଭାବରେ ହେବା ଦରକାର ଯେ ଇନଷ୍ଟାଣ୍ଟାନିୟସଲି ଆମେ ଯେମିତି ସେ ସୁପ୍ରିମଙ୍କର ରିଅଲାଇଜେସନ କରିପାରୁଥିବ ସବୁ ମୁହୂର୍ତ୍ତରେ। ଆମେ ସେ ରିଅଲାଇଜେସନ ଟା ସବୁ ମୁହୂର୍ତ୍ତରେ ଆମେ ଯଦି କରିପାରୁଛୁ, ତାହେଲେ ଏଇ ମୋମେଣ୍ଟରୁ ଆମର ଶେଷ ମାନେ ଇଏ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆମେ ଯଦି ସବୁ ମୁହୂର୍ତ୍ତରେ ଆମେ ଯଦି ଡିଭାଇନ କୁ ରିଅଲାଇଜ କରିପାରୁଥିବା, ମାନେ ଇନଷ୍ଟାଣ୍ଟାନିୟସ ଦରକାର, ମାନେ ସବୁ ମୁହୂର୍ତ୍ତରେ ହିଁ ଆମେ ବଞ୍ଚିବା ଦରକାର, ମାନେ ଭଗବାନଙ୍କ ସହିତ ବଞ୍ଚିବା ଦରକାର। ତାହେଲେ ଯାଇକି ଆମେ ଏଇ ସମୟକୁ ଚିହ୍ନି ପାରିବା ବା ସମୟର ପ୍ରକୃତ ଏଇ ମୋମେଣ୍ଟକୁ ପ୍ରକୃତ ଭାବରେ ତାର ୟୁଟିଲାଇଜ କରିପାରିବା। ସେଥିପାଇଁ ଆମେ ପ୍ରଭୁ କହୁଛନ୍ତି ଯେ ଆମର ପ୍ରକୃତ ଏଜ ଆମେ ନମ୍ବର ଅଫ ଇୟର୍ସ ନୁହେଁ, ଆମର ପ୍ରକୃତ ଇୟର୍ସ ହଉଛି ଯଦି ଯେତିକି ସମୟ ଆମେ ଡିଭାଇନ କୁ ହୃଦୟର ଉପଲବ୍ଧି କରିଛୁ, ଡିଭାଇନ ଯେତିକି ସାଇକିକରେ ଆମେ ରହିଛୁ, ସତ୍ୟ ସତ୍ୟରେ ଆମେ ରହିଛୁ, ସେଇଟା ହଉଛି ଆମର ପ୍ରକୃତ ମୋମେଣ୍ଟ। ସେଥିପାଇଁ ଆମେ ଯଦି ସାଇକିକରେ ରହିବା ତାହେଲେ ଯାଇକି ମାନେ ସାଇକିକ ମାନେ ଆମେ ଆମ ଭିତରେ ହିଁ ଭଗବାନ ଅଛନ୍ତି, ଆମ ଭିତରେ ସେ ଆତ୍ମା, ମାନେ ତାଙ୍କୁ ଆମକୁ ପ୍ରତି ମୁହୂର୍ତ୍ତରେ ସେଇ ସ୍ପାର୍କ ସହିତ ଆମକୁ କନେକ୍ଟ ହେବାକୁ ପଡିବ। ସିଏ ଆମକୁ ଗାଇଡ କରିବେ ଯେପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆମେ ତାଙ୍କ ଦ୍ଵାରା ମାନେ ପରିଚାଳିତ, ତାଙ୍କୁ ଛାଡି ତାଙ୍କୁ ଏଲାଉ ନ କରିକି ଆମେ ତାଙ୍କୁ ମାନେ ମନ ପ୍ରାଣ ଶରୀରର ଯୋଉ ଜେଲ ଭିତରେ ରଖିଥିବା, ତାଙ୍କୁ ବାହାରକୁ ଆଣି ନଥିବା, ସେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆମେ ଆମର ମାନେ ଜନ୍ମ, ମାନେ ଆମେ କହିପାରିବାନି ଯେ ଆମର ପ୍ରକୃତ ଆମେ ଜନ୍ମ ଲାଭ କରିଛୁ। ଆମେ
प्रति मुहूर्त रे जदि आमे भगवान सहित कनेक्ट हेतिबा जेति कि समय आमे माने साइकिक सहित कनेक्ट अछु सेटा होचे हमर प्रकृत एज बोली मा कहउछन सेति आमे हमर प्रकृत रे आमे माने हमर प्रकृत जीवन होची टू लिव इनवर्डली एवरी मोमेंट प्रति मोमेंट रे आमे अंतर जीवन रे बंचिया दरकार और बाह्य जीवन रो जो सक्सेस ड्रिवन बा सफलता सेटा हमर लक्ष्य नुहे आमे केवल से अंतर जीवन सहित बंचिया दरकार आमे कोन पई आसीचु कोन पई एठी आमे किए आमे कोन पई एठी आसचु कोन हमो करिया पड़िबो और से सब हम निज भितर आमे क्लैरिटी रखिया दरकार हमर ओरिजिन से तो सब मुहूर्त कनेक्ट हेबा दरकार और जेतेबेले आमे साइकिक कथा कहउछु साइकिक रो बहुत गुडे डायमेंशन अछि आमे जो इटर्निटी वर्सेस चिरंतनी सहित कनेक्ट होगा हमको सब मुहूर्त रे हमको गोटे रियलाइजेशन माने सब मुहूर्त रे गोटे उपलब्धि करिया पड़िबो सब मुहूर्त रे गोटे वाइडनेस सहित कनेक्ट होगा पड़िबो विशालता बा से जो व्यापक सब मुहूर्त गोटे इन्फिनिटी बा इटर्निटी सहित कनेक्ट होगा पड़िबो आमे सब गोटे नैरोनेस रे रहउछो मनर सब प्रकार रो लेवल रु भितरे आमे जेहेतु मन हमर सब एपर्यंत इंस्ट्रूमेंट अछि सेते मन द्वारा आमे परिचालित होउछु किंतु मनर सब प्रकार रो गेम रु हमको उठी के हमको सब मुहूर्त रे जदी आमे से संपूर्ण प्रकार रो संकीर्णता भाव बा नैरोनेस रु बाहर की आमे गोटे विशालता आडू को रहिया पड़िबो सब मुहूर्त रे आमे से डिवाइन लव सहित कनेक्ट होगा पड़िबो सब मुहूर्त रे आमे जानिबा दरकार जे डिवाइन लव ही हम पाखरे अछंती जे कि प्रति मुहूर्त रे हमको बाट देखौचंती और से डिवाइन लव से आनंद से फ्रीडम सब मुहूर्त रे गोटे हमें स्वाधीनता सहित अछु गोटे पावर सहित कनेक्ट हेचु आ गोटे इमोर्टालिटी बा अमरत्वर भाव सहित हमें अछु जदि हम भितरे ए चारोटी जिंस नथिबो गोटे प्रथम जे स्वाधीनता भाव तापर आनंद सब मुहूर्त रे हमें गोटे आनंद स्टेट रे रहिया पड़िबो सब मुहूर्त रे हमें को गोटे सेल्फ रिविलेशन भगवान कर स्माइल बट सफरिंग वाज लॉस्ट इन अवर इमोर्टल स्माइल जमती हमें कोनस प्रकार दुख को सब बळे गोटे हमर लॉन्च पैड भळे नेबा दरकार सब प्रकार दुखटा होची हमको भगवान कर निकटतर जंती करोची सब प्रकार हमें जते बळे माने पावरलेस लागे हमको सब मुहूर्त रे हमें हताश हे जाउछु से जिंस हमको भितर आसिया हवा कथा नै हमें सब मुहूर्त रे गोटे अमरत्वर माने डिवाइन कर से जो ब्लेसिंग जो हमें गोटे अमरत्वर सूचना रे सब बळे रहउछु हमें हमर कहीं आत्मार केबे मृत्यु नहीं से पई हमको सब मुहूर्त रे से चेतना रे हमको रहिया पड़िबो मा कहउछन जे आई एम इन ए हरी आई नीड ऑल दोज हु लव मी टू अंडरस्टैंड मी मु बहुत जल्दी रे अछि मु समस्त को दरकार करछि जो माने मते भलो पाउचंती टू अंडरस्टैंड मी I need all those who love me to understand me. It is only by clinging desperately to the divine, but to the purest and most powerful divine, that we can avoid a general conflagration. Not a single minute should be lost. गोटे भी single minute भी हमें loss करिया कथा नुहे हमें बहुत प्रकार समय हमें waste कर दोचु हमें निज को अनुसरण करिया दरकार केवल भगवान को तीव्र भाव रे डेस्परेटली धरिया पड़े आम हाथ रे किसी बाट नहीं दिव्य जननी को हमको क्लिंगिंग डेस्परेटली टू द प्योरेस्ट एंड मोस्ट पावरफुल डिवाइन जदि हमें तांको संपूर्ण भाव रे धरि रखिबा ले हमें जनरल माने गोटे बहुत बड़ संकट को भी पार करि जिबा मु समस्त को आई नीड all those who love me to understand me and so there is such an urgency it is frightening nothing is left nothing only a will an aspiration a compelling need oh the reign of the divine must come मु सेमान को समस्त को नीड करूची जो माने मते भलो पाउचंती टू अंडरस्टैंड मी आ बहुत बड़ अर्जेंसी आस जायछि जो वर्तमान जहा कि फ्राइटनिंग अवस्था आ कोन सेंस नाही हो केवल विल एस्पिरेशन केवल से आस्पृहा आ से कंपेलिंग नीड जहा कि द रेन ऑफ द डिवाइन मस्ट कम दिव्यंकर शासन केमती आसीबो दिव्यंकर समय आसी जायछि आई एम इन ए हरी बिकॉज़ आई सी सर्कमस्टेंसेस
becoming more and more acute, dangerous. Only a miracle can save us. That is to say, what we consider a miracle, an intervention of the divine will in its purity, undistorted, uncontroverted and unobstructed. Just that. So केवल दिव्यଙ୍କ इच्छा ही इंटरवेंशन, दिव्यଙ୍କ इच्छा ही पृथ्वी को माने सेव करि परिबो। सिधे हमको वर्तमान जो प्रकार आमे जीवन अतिबाहित करूछु, कहीं मनटा एक्सेप्ट करिया पे रेडी न थाए, से मन लेवल रे सेति विद्रोह सब आरंभ होइथिबो, आरंभ होई सारछि। सेति हमको केवल दिव्यଙ୍କୁ संपूर्ण भाव धरी रखिया पड़ियो। मन द्वारा जते आमे कम परिचालित है कि आमे सब मुहूर्त रे मा कहउछन्ती प्लीज सीट माने मो पाखरे सोल हमर आत्मा को जंते गोटे साइलेंटली किछि मिनिट मो पाखरे बसो। A few minutes passed in silence before thee are worth centuries of felicity. गोटे किछि मिनिट भी जदि आमे साइलेंस रे बसिबा, जहा कि माने शताब्दी रो अनुभव सहित समान। जदि आमे किछि मिनिट भी आमे देबा पे प्रस्तुत न हो, काहे कि आमे बहुत किछि माने डिस्ट्रैक्शन आमे माने हमर टाइम वेस्ट हो जाउछि। जदि आमे प्रति मुहूर्त रे सोया को जिया पूर्व किछि मिनिट आमे अतिबाहित कौन कलु, केमते जीवनटा आज दिनटा केमते पास हैला, सब मुहूर्त रे आमे कोठी आमे दिव्यं को भूली गलु, कोठी को समय आमे दिव्यं मने पकेछु, केमते आमे आसंता काली से माने केमते न भूलिबा, सेटा हमको सब मुहूर्त रे प्रैक्टिस करिया दरकार। आ सब मुहूर्त रे आमे जानिया दरकार जे आमे what you breathe, every minute of your existence, that is the measure, it is the perpetual uneasiness. हमें हम भितरे जहाँ भी किसी करूँ, we carry in ourselves, with ourselves the atmosphere created by our acts. हमें जहाँ भी हम भितरे रखीचु सब प्रकार atmosphere हम भितरे माने हमारा एक्शन पाई से जिनसो atmosphere टा सृष्टि होची। प्रति मुहूर्त रे हमें डिवाइन का सहित कनेक्ट हेकि रहिया पड़िबो। माँ कहती जे सी केबे भी गोटे मिनिट भी माने वेस्ट करि नांती समय, गोटे मिनिट भी से वेस्ट टाइम वेस्ट कर नांती श्रीरविंद्र भी सेंती। आमे हमर प्रतिटी मिनिट हमें जेंती कॉन्शियस रहिबा, आ गोटे a decisive choice has to be made between lending the body to nature's ends in obedience to her demand to perpetuate the race as it is, and preparing this very body to become a step towards the new to the creation of a new race. The two cannot go together. गोटे निर्णयात्मक मनोनयन हमको करिया पड़िबो, चॉइस नेबा पड़िबो जे शरीरटा को प्रकृतिर पाखरे समर्पण कर देबा ना हमर ए शरीर को गोटे नूतन जाति पई प्रिपेयर करिबा। दीटा को एकाथरे केबे जीवनी। At every minute you have to decide whether you wish to remain within the manhood of yesterday or belong to the supermanhood of tomorrow. सब मुहूर्त रे हमें डिसाइड करिया पड़िबो जे तमे गतकाली रो मनुष्य पई काम करछो ना यू बिलोंग टू द अतिमानस मीन सुपरमैनहुड ऑफ टुमारो, अतिमानस पई तमे रेडी अछो। हम पाखरे सब मुहूर्त रे हमें सेही डिसीजन नेबा पड़िबो। आ से कॉल टा सहित हमको भगवान को आह्वान टा को सुनिबा। आ भितरे काइना कॉन्शियसनेस बहुत स्पीडली काम करूची। आ हमको प्रति मुहूर्त रे से आमी जते ओपन रहिबा, से हमर प्रतिटी सेल रे से वाइब्रेशन एंटर करि परिबो। जदि हमें ओपन रहिबा आ हमको दीटा जिंस करे हबो, हमको साइकिक सेंटर रे हमर हार्ट सेंटर रे हमें जते नीरवतार सहित गभीरतार सहित हमें साइलेंटली ताको अनुभव करिबा। साइकिक बीइंग सेठू हमको दिव्यं को अनुभव करिया पड़िबो, दिव्य जननी को। तापरे हमर सेकंड होची हमर हेड एबोव हेड, सेठी भी हमको दिव्य जननी को फोर्स को से ग्रेस को अवतरण करिया पे हमको शांति सहित हमको ओपन अप करिया पड़िबो। दीटा जिंस हमको चिंतले करिया पड़िबो, ताहले हमें से फोर्स को हमर संपूर्ण शरीर संपूर्ण सेल रे हमें ताको अनुभव करि परिबा। आ हमर चैत्य सत्ताटा रेडी माने चैत्य सत्ता संपूर्ण भाबरे रेडी हे परिबो
से दिव्यंकर सब प्रकार दिव्यंकर उपलब्धि पाई आम भितर कौन प्रकार विपरीत बुद्धि आम भितर सब प्रकार माइंड लेवल रे जो विपरीत बुद्धि माइंडसेट थाए ता भितर गोटे संगति स्थापन हम सब मुहूर्त गोटे आम कंप्लीट पीस रे रहिबा सब मुहूर्त जिते जहा माने नॉइज हेई थाउ आम गोटे माछ मार्केट रे गले भी गोटे संपूर्ण भाव में जमती गोटे नीरवतार चारिपटे गोटे नीरवतार माने अवस्थिति आम चारिपटे रहुची आम ताकू गोटे साइलेंस जोन आम भितर सृष्टि करिया पड़िबो ताले आम जानिबा जे आम गोटे नैवक्तिक भाव बा इम्पर्सनल स्टेट रे आम गति करछु आ डिवाइन को डायरेक्ट माने डायरेक्ट ग्रेस सहित आमको कनेक्ट हेबाक पड़िबो हेले जेते जेते आमे गोटे साइलेंस रो एटमॉस्फियर आम चारिपटे प्रथम भितर क्रिएट कले ही सेटा आमे बाहर करि परिबा सेति पई कोनसी नॉइज बा कोनसी डिस्टरबेंस पर आमे इंपैक्ट न होई परिबा हमको से सब मुहूर्त आमे से इनवर्ड लिविंग रे बंचुतबा हमको माने इनवर्ड लाइफ इज द ट्रू लिविंग बोली मा कहउछन्दी सेति पई प्रति मुहूर्त रे आमे भितरे बंचिबा दरकार बाहर जते जा हेई थाउ ना काहे कि हम भितरे जदी आमे सब मुहूर्त से आवेग चेतना माने संपूर्ण भाव चेतनाशील रहिबा आ से अहं द्वारा परिचालित न होई कि कहीं ना जते आमे साइकिक रे रहिबा सेते से हम भितरे काम करिवो आ हमको अहं रो दूर करिवो आ हमें दिव्य चेतना सहित सब मुहूर्त रे कनेक्ट हेई परिबा जे सब मुहूर्त रे गोटे मांकर सहित प्रति मुहूर्त रे हम जते कनेक्ट हेबा से माने चैत्य सत्ता ही हमको हेल्प करिवो हमको गाइड करिवो और सब मुहूर्त रे हमें चैत्य सत्ता सहित गोटे संपर्क स्थापन करिया पड़िबो ताले हमें जानि परिबा जे से धीरे धीरे हम भितर ग्रो करिवे अब हमें जहाँ भी हमर प्रगति पई आवश्यक से ही सब डिसाइड करिवे से बाह्य परिस्थिति को भी चेंज कर दे पारिबे सब प्रकार जदि हमें भीतर भगवान के सहित कनेक्ट हेलु जदि हमें जानिलु जे हमर ईगो किछि नुहे जो दिन हमें जानिलु जे हम भितर जे अछंदी से प्रकृत रे डिवाइन मदर आ सेही मुहूर्त रे हमें गोटे विटनेस पुरुष सहित कनेक्ट हेलु माने पुरुष माने आम भितर आम सब मुहूर्त गोटे साक्षी पुरुष जे कि आमको देखुचंती बारंबार सब मुहूर्त आमको से गाइड करचंती आम जेते लोएस्ट लेवल गले भी से हमको माने गाइड करिकि हमको ठीक रास्ता रे आनिबे जदि आम साइकिक रे थिबा जदि हमर प्रकृत रे आम ओपन अप थिबा ताले हमको से सब मुहूर्तटा आम पई जो साइकिक मूवमेंट कहउचंती आम से साइकिक मूवमेंट को डेवलप करिया पड़ियो आम भितरे आम जानिबा जे गोटे संकल्प हमको नेबाक पड़िबो आ जते बेले आम सरेंडर माने संपूर्ण भाव में समर्पण करिबा डिवाइन को पाखरे जे डिवाइन इज एवरीथिंग आ हमर सूक्ष्म ईगो हमर लिटिल ईगो रो किछि रोल नाही आ हमर ऑर्डिनरी साधारण जीवन रे हमें जो ईगोलेस ईगो आ डिजायर रे हमें माती रहिछु तार किछि मूल्य नाही केवल से साइकिक रही प्रकृत जीवन से जो जहा कि हमर भविष्यत को डिफाइन करिवो सेति पई तिब्बत रे गोटे माने से माने बिलीव करंती जे एई जीवनटा होची हमर एमती भाबरे हेबा दरकार जे सेटा जेमती नेक्स्ट लाइफ को सेटा डिफाइन करिवो एई जीवन हम मा भी सेमती कहचनी प्रेजेंट इज द मोस्ट इंपोर्टेंट मोमेंट इसपई हमें ए प्रेजेंट मोमेंट को हमको वर्तमान रो मोमेंट को हमको संपूर्ण प्रायोरिटी देकी हमको सब मुहूर्त में दिव्यांग जर्नी को सहित कनेक्ट हो पारिबा ताहले जे कि हमें से सच्चिदानंद सहित कनेक्ट हो पारिबा एति कि मु कहूची ग्रेटिट्यूड टू द डिवाइन मदर वंदे मातरम। बहुत बहुत धन्यवाद भाई सुंदर उपस्थापना गोटे मिनिट मां नाम जप सहित आज पाठचक्र को शेष करवा मा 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 मा
Oh